अच्छा जेके भी बीठल आहिनि महिरबानी करे वेहो साइड में जेके असांजा ॿाहिरि बीठल आहिनि उहे कुर्ब कयो वेहो सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश आहे त भेण जो बंदोबस्तु कयो आहे बिल्कुलु जा वेहो आराम सां कोन पवंदी ही जेके हेॾा ॿाहिरि बीठा आहिनि कंधियुनि ते कुर्ब करे सारी सिंध को हमारे मुल्क को हमारे लोगों को हमारे बच्चों को शिकारपुर में जो बदअमनी है जो खुलेआम बदअमनी चल रही है सबको सबका पता है कि यहाँ पर आकर प्रेस क्लब के सामने कराची क्योंकि मुआशी हब है और यहाँ से आवाज सुनी जाती है। यहाँ पर सारे मिनिस्टर मौजूद हैं, सिंध असेंबली यहाँ पर है, गवर्नर हाउस यहाँ पर है, तो इसलिए कराची प्रेस क्लब के सामने शिकारपुर के वासी आए हैं, मतलब सारी सिंध के लोग आए हैं अपने लिए अमन की गुजारिश करने, जबकि ये तो उनका फर्ज बनता है। हमें अमन देना तो रियासत और हुकूमत का फर्ज है। कुछ हो रहा है, पुलिस भी देख रही है, सब देख रहे हैं, सबके सामने सब कुछ हो रहा है, लेकिन कोई बोलने वाला नहीं, क्योंकि जहां पे बात आ जाती है बाअसर लोगों की, बाअसर पंछियों की, वहां हम सब बेबस समझते हैं खुद को। लेकिन यकीन माने हम बेबस नहीं है। हुकूमत और रियासत को पता ही नहीं कि हम लोगों में कितनी ताकत है। हम सिर्फ चाहते हैं कि जंग ना हो, हम सिर्फ चाहते हैं कि अमन हो, हम सिर्फ चाहते हैं कि मोहब्बत हो, रवादारी हो, वो चाहे मजहब की हो, वो चाहे जबानों की हो, वो चाहे शहरों की हो, वो चाहे सेहत के हवाले से हो, वो चाहे तालीम के हवाले से हो। हम सिर्फ अमन चाहते हैं, हम सिर्फ तरक्की चाहते हैं, मोहब्बत चाहते हैं, क्योंकि हमारा मुल्क पाकिस्तान और उसमें फिर हमारी धरती सिंध, वो तो सूफियों और औलियाओं की धरती है। यहाँ से तो पैगाम ही मोहब्बत का जाता है, अमन का जाता है। यहाँ से तो पैगाम ही शाह अब्दुल लतीफ भिटाई का जाता है, तू हबीब तू तबीब तू दर्द जी दवा, तू हबीब तू तबीब तू दर्द जी दवा, जानिब मुझे जिय में आज़ार जा अनवा, साहिब दे शफा मियां मरीजन खे। असांजी धरतीअ तां त इहो मैसेज थो वञे, साईं सदाई करीम ते सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद कर। जेका बाव आहे सॼे सिंध जे अंदर लगाई वई आहे अमन जे पखीअ खे उॾाइण जे लाइ, शिकारपुर समेत सिंध जे समूरनि शहरनि मां दहशतगर्दी, दादागिरी, गुंडागर्दी, लोफरगिरी, कबीलाई तकरार जे ज़रिए जेको खेल खेॾियो वञे थो पियो, उन जा जेके ताना बाना कढंदासीं घणा ई निकिरनि था। तालीम हासिल कई आहे, उन्हनि खे विसारियूं न त पोइ असां सभु कुझु हासिल करे सघूं था। ही अंधी गूंगी हुकूमत, हिन अंधी गूंगी हुकूमत जो वज़ीर आला, मां हुनखे हाउस ते ईंदासीं, तव्हांखे हुकूमत करण जो को अख़्तियार कोन्हे। 5 बजे खां पोइ शिकारपुर में को माण्हू घुमी नथो सघे। कारोकारी, अगवा, धाड़ियालगर्दी, गुंडागर्दी, ही कहिड़ी आहे? नशो, ही कहिड़ी आहे? माण्हुनि खे रोज़गार कोन्हे। तव्हां ॾिसो सही, सॼी सिंध में कल्ह 5 बजे घोटकी में 5 बजे टिनि माण्हुनि खे कीअं जेको फर्क़ ज़ख़्मी कयो वियो आहे। ठीकु आहे, हालत आहे, ठीकु आहे, कहिड़ी ॻाल्हि आहे? हुकूमत कयो था, 16 सालनि खां हुकूमत कयो था, 16 साल थी विया हिकिड़ी पार्टी खे प्रोग्राम थो हले, माना अमन नथा ॾेई सघो। कन्याकुमारी 6 सालनि खां अॻु आहे, मज़दूर ॿार अॻुवा पिया थियनि, इंडस्ट्री आहे, कारोबार थी वियो आहे, कारोबार थी वियो आहे, ऐं ही काॾे टीवियुनि ते अची किताब था करे जी भली हुकूमत आहे। तव्हां सभिनी ते रब साईं जी सलामती हुजे। मां तव्हां सभिनी दोस्तनि खे सलाम थो पेश कयां त तव्हां कराची में रहो था, पर तव्हांजी दिलि जी धड़कन उहो लखीदर आहे, जिते नंढे पिण जेको आहे सो कुल्फी फालूदो खाधो हूंदोसीं,
वो बट जा बीह हूंदा जेके सुबुह जे नाश्ते में खाधा हूंदासीं, उहो हाथी दर जा दाल मुंग हूंदा जेके असां खां नाहिनि विसरिया, उहे लूणियूं खारका हूंदियूं जेके असां नाश्ते में हुते वापराईंदा हुआसीं शिकारपुर शहर में। असांजा नानाणा बि शिकारपुर, असांजा ॾाॾाणा बि शिकारपुर। हाणे उन शहर खे का नज़र लॻी वई आहे ज़ालमनि जी। जॾहिं खां वठी सिंध सरकार पंहिंजा इंतज़ाम वॾेरनि हवाले कया आहिनि, हे फलाणो हाउस, ही फलाणो हाउस, ही फलाणो हाउस, इहे हाउस ई सॼे शहर जे अंदरि किराइन जो सबबु आहे। सिंध सरकार खे होश करणु घुरिजे त सिंध सरकार खे पंहिंजो घुरिबल किरदारु अदा करणु घुरिजे। शिकारपुर निंदड़को न आहे, शिकारपुर जा लखे वारिस आहिनि जेके सॼी दुनिया में रहनि था, ऐं जेकॾहिं उन्हनि ताईं इहो आवाज़ु पुॼी वियो ऐं उन्हनि इंटरनेशनल तौर ते पंहिंजो आवाज़ु बुलंद कयो त पोइ तव्हां किथे रहंदव, तव्हांजी सरकार किथे रहंदी, तव्हांजूं जेके परॾेही इमदादूं आहिनि जेके तव्हां वठी खाई था वञो उहे किथे रहंदियूं। तंहिंजे करे असां चऊं था त अखि खोलियो, शिकारपुर जे माण्हुनि जो अमन हक़ आहे। तव्हां डेवलपमेंट नथा ॾियो, तव्हां तालीम नथा ॾियो, तव्हां ॿियो कुझु नथा ॾियो, सिर जी सलामती त ॾियो, असांजो सिर त सलामत हुजे। तंहिंजे करे मां तव्हां सभिनी दोस्तनि खे चवां थो त इहा तव्हांजी पंहिंजी जदोजहद जारी रखो। शिकारपुर में बि इहा जदोजहद जारी आहे, कराची में बि इहा जदोजहद जारी रहंदी। इंशाअल्लाह असां कराची सिंध खे बि अमन ॾियाराईंदासीं, शिकारपुर खे बि अमन ॾियाराईंदासीं। हे हिकिड़ी साज़िश आहे जेका सिंध खिलाफ़, त सिंध खे बदअमनी में आणियो, सिंध खे मज़हबी जेको इंतिहा पसंदीअ में आणियो, त जीअं सिंधी पंहिंजे नंगनि जी, पंहिंजे डंगनि जी, पंहिंजे वसीलनि जी मालिकी न करे सघनि। श्री सलामत न हूंदो त पोइ पाणी जी कीअं वारसी कंदासीं, श्री सलामत न हूंदो त पोइ पंहिंजे ज़मीननि जी खेतनि जी कीअं वारसी करे सघंदासीं। हीअ सॼी साज़िश उहा आहे तव्हांखे विराइण जी, मज़हब में विराइण जी, फ़िरक़नि में विराइण जी। असांखे हिन होश में कमु वठणो पवंदो ऐं पंहिंजे वतन जी, पंहिंजे धरतीअ जी, शिकारपुर जी वारसी करणी पवंदी। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी। कमेंट्स रखण लाइ वरी ओके वरी तव्हां हलिया वञो न। हम यहाँ पे क्यों आए सफ़र करके, इसलिए कि वहाँ के नुमाइंदे उन अखबारी नवीसों को दबा के हमारी खबर को दबाया जाता है। पहले से ज़्यादा गरीब हो चुका है और मामला जो है वो बेकाब हो चुके हैं, मजबूरी तौर पर लोग परेशान हैं। मैं समझता हूँ ये जो क्वेश्चन के अंदर हो रहा है वो मसला पब्लिक के तहत हो रहा है और उसकी जिम्मेदार हुकूमत होती है। जिस हॉस्पिटल में दवाई नहीं मिलती मैं उसको हॉस्पिटल नहीं मानता, जिस तालीमी इदारे में तालीम नहीं मिलती मैं उसको तालीमी इदारा नहीं मानता, जिस मुल्क के सड़कों पे अमन नहीं है उस पुलिस को, उस शुक्री इदारों को हम नहीं मानते। पुलिस और शुक्री इदारों को पहली तरजीह है अमन का क्याम, और जहाँ पे अमन खत्म होता है वहाँ पे नए एक सोशल समाजी मसाइल पैदा होते हैं जिससे लोग डिप्रेशन का शिकार होते हैं और फिर आगे चल के वहाँ का जो आवाम है वो ज़ाहिर जब डिप्रेशन में जाएगा तो मुंह कमज़ोर होगा। लिहाजा मैं आज यहाँ जितने भी हमारे शिकारपुर के दोस्त आए हैं या जो यहाँ ऑलरेडी रहते हैं जिन्होंने आज इख्तियार यहाँ पे आके बैठे हैं उनके मुतालबात फौरन किए जाए और अमन का मसला सिर्फ एक शहरी का नहीं है, इज्तिमाई मसला है, उसको अपना जिम्मेदारी है। हालत ये है कि जिस शहर के बाहर जाओ एक पुलिस चौकी बनी है, लिखा है ऐसा फलां खां, उसने अपना मोबाइल में लिखा होता है कि उससे रब्ता करो तो आप बचोगे, अपने नहीं बचोगे। ये जिसकी हालत हो या जिस शहर के बाहर हो एक बड़े सरदार की तस्वीर बनी हुई है, ये फलां खान सरदार का ये शहर है, और फिर पुलिस अफसरान को सरदारों की फरमाइश पे पानी देते हैं। फिर जो सरदार चाहेगा सरदार को कभी लड़ाई झगड़े कराने का माया नहीं, इसलिए कि उनको खुद मजबूत होते हैं कभी लड़ाई झगड़ों में।
ये सारे मामला जो मैं समझता हूँ कि मैं यहाँ खुले तौर पे सैयद मुराद अली शाह से मुतालबा करता हूँ कि अपनी जिम्मेदारी समझते हुए पूरी सूरत में फौरी तौर पे अमल कायम किया जाए। सॼो ॾींहुं मां कराची में 40-50 साल थिया आहिनि, पर ख़ुदा तो ॼाणे त मां कॾहिं बि पाण खे कराची जो न सम्झो। मां अॼु बि पाण खे शिकारपुर जो सम्झंदो ऐं जेकॾहिं मरी वियुसि त मां उते ई पाण खे पुराईंदुसि। मसइलो सिर्फ़ु शिकारपुर जो न आहे। ॻाल्हि इहा आहे त शिकारपुर हिकिड़ो असां मिसाल जे तौर ते ऐं हिकिड़ो बदतरीन जेको अलमियो आहे उन जे तौर ते शिकारपुर खे पेश करे सघूं था, छाकाणि त शिकारपुर मूंखे यादि आहे 1971 खां पोइ शिकारपुर में हमेशह पीपुल्स पार्टीअ इलेक्शन खटी आहे। यानी तक़रीबन गुज़िरियल 50 साल खां वठी पीपुल्स पार्टीअ हमेशह शिकारपुर में खटियो आहे। उतां अहिड़ियूं हुयूं बहितरीन लाइब्रेरी हुयूं, कॉलेज हुया, स्कूल हुया, वॾा वॾा खुलियल रस्ता हुया। उन दौर में शिकारपुर जे माण्हू पीपुल्स पार्टीअ खे वोट कयो। अॼु 50 साल खां पोइ बि पीपुल्स पार्टीअ जो माण्हू पीपुल्स पार्टीअ जा वज़ीर शिकारपुर में चूंडजनि था, पर तव्हां ॾिसो त उन्हनि 50 साल में शिकारपुर जो छा हाल थियो। अॼु शिकारपुर में तव्हां घर खां निकिरी कोन था सघो, मोटरसाइकिल तव्हांजी महफ़ूज़ कोन्हे, तव्हांजो जान माल इज़त का शइ महफ़ूज़ कोन्हे। ऐं उनजी वजह मां सम्झां थो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकिड़ी आहे त असां सभिनी खे हाणे पुछाणो करिणो पवंदो, असांखे हिननि खां हिसाबु वठिणो पवंदो। हाणे अखियूं ॿूटे हिननि खे वोट न ई ॾियणो। जेसिताईं असां हिननि खां पुछाणो न कंदासीं, हे तव्हांखे ईअं ई लुटींदा रहंदा, फुरींदा रहंदा, तव्हांखे ईअं ई ज़लीलो ख़्वार कंदा रहंदा। हिन वक़्तु जेका सॼी सिंध जी सूरत हाल आहे उहा शिकारपुर जी सूरत हाल आहे। सॼी सिंध में धाड़ेलनि जो राज आहे, सॼी सिंध में करप्ट कामोरनि जो राज आहे, सॼी सिंध खे हिननि भोतारनि जे हवाले करे छॾियो आहे। ऐं पाण सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इलेक्शन जे ॾींहंनि में अची ऐं ताक़तवर धुरियुनि सां मिली वोट चोरी करे, इलेक्शनूं चोरी करे, तव्हांजे मथां ॾाढो जबर पुलिस लोकल एडमिनिस्ट्रेशन इस्तेमालु करे इलेक्शनूं खटी ऐं पोइ शहर छॾे हलिया था वञनि। जेसिताईं असां सिंध जा माण्हू हिननि फाशिस्टनि खां पंहिंजी जान न छॾाईंदासीं, इन्हनि भोतारनि खां पंहिंजी जान न छॾाईंदासीं, इन्हनि धाड़ेलनि खां पंहिंजी जान न छॾाईंदासीं, असांजो को मुस्तक़बिल कोन्हे, असांजे ॿारनि जो को मुस्तक़बिल कोन्हे। असांजा नंढा शहर इहे जेके आहिनि सो बयाबान थी वेंदा। जंहिं तइदाद में उतां जा पढ़ियल गढ़ियल माण्हू निकिरनि था, वॾनि शहरनि में अची पनाह था वठनि। मूंखे ॿुधायो त इन्हनि शहरनि जो छा थींदो जितां पढ़ियल गढ़ियल हुनरमंद माण्हू, एजुकेटेड माण्हू ख़ौफ़ में अदम तहफ़ुज़ जो शिकार थी उतां टपड़ खणी ॿारनि समेत अची पनाहगिरी अख़्तियार कनि कराची हैदराबाद में। इहो जेको तसलसुल आहे सिंध जे अंदरि, असां सभु इंटरनली डिस्प्लेस्ड माण्हू आहियूं। असांखे इंटरनली डिस्प्लेस्ड वॾेरनि कयो आहे, इन ज़रदारीअ कयो आहे, इन्हनि मिली जेके इन्हनि जा गुमाश्ता इन्हनि सभिनी कयो आहे। हिन वक़्तु तव्हां ॾिसो असां हिते कराचीअ में मेजॉरिटी माण्हू आहिनि जिन खे रहण जी जॻह कोन्हे, नंढनि नंढनि घरनि में किराए जे घरनि में अची मजबूरनि रहण ते मजबूर थिया आहिनि। पंहिंजा सुठा घर, पंहिंजा सुठा मुआशरा, पंहिंजूं 100 सालनि जूं जेके तहज़ीबूं आहिनि छॾे हैदराबाद ऐं सखर ऐं कराची में धिका था खाइनि। सो इहो हिकिड़ो अलमियो आहे, छाकाणि त सिंध में हिकिड़ी हुकूमत जो राज आहे, फाशिस्ट हुकूमत जो राज आहे। हिते 2 पार्टी सिस्टम कोन्हे, हिते जमहूरियत कोन्हे, हिते कंहिंजो बुनियादी हक़ सलामत कोन्हे, हिते पुलिस स्टेट हिननि बणाए छॾी आहे, हिननि दादागीर वॾेरनि जी स्टेट बणाए छॾी आहे, हिननि तव्हांखे तव्हांजे घर में गैर महफ़ूज़ करे छॾियो आहे। हीअ कहिड़ी जमहूरियत आहे? हीअ कंहिंजी जमहूरियत आहे? छा हीअ भुटे जमहूरियत ॾिनी असांखे?
50 साल जो हिसाब पीपल्स पार्टी के शिकारपुर के माण्हू खे ॾियणु घुरिजे तो 50 साल जो जेको पीपल्स पार्टी के शिकारपुर में मुफ्त जो वोट मिलियो आहे छा उनजी मोट इहा आहे त तव्हां शिकारपुर जे माण्हुनि खे लोधे वञे शहर मां कढो वो पंहिंजी मोटरसाइकिल महफ़ूज़ न करे सघे पंहिंजी न्याणी पंहिंजी ज़ात पंहिंजी इज़त पंहिंजो को विरसो महफ़ूज़ न करे सघे उनजा कब्रिस्तान महफ़ूज़ कोन्हनि खे तव्हां शिकारपुर जे कब्रिस्तान खे जेको आहे सो ड्रग जो माफिया जो ॾड़ बणाए छॾियो तव्हांजा कब्रिस्तान महफ़ूज़ कोन्हनि तव्हांजे घर में धाड़ो थो लॻे चोरी थी थिए तव्हां FIR कोन था कटाए सघो जेसि ताईं के भोतार जी फोन न अचे असां मुस्तरद था कयूं निज़ाम खे असां मुस्तरद था कयूं सो कॉल जमहूरियत खे ये जमहूरियत न आहे ये फाशिज़म आहे ये करप्शन आहे ऐं ये पुलिस वारा या लोकल एडमिनिस्ट्रेशन की ये सभु ताबेदार आहिनि हिननि जा निमक हलाल आहिनि तंहिंजे करे दोस्तो वक़्तु अची वियो आहे असां सभिनी खे हाणे अखियूं खोलणी पवंदियूं हाणे असांजो निजात जो मामलो आहे ॾिसो बलोचिस्तान हथियार खणी बीठा आहिनि KP वारा हथियार खणी बीठा आहिनि पंजाब में तव्हां ॾिसो जमहूरी जदोजहद पई हले सिंध जे अंदरि जेको आहे हिकिड़ी फाशिज़म मुक़ररु करे छॾी आहे सिंध खे हिकिड़ी वन पार्टी स्टेट बणाए छॾियो ऐं वॾेरा धोतार ऐं धाड़ेल जेके असांजे मथां मुस्बत करे छॾिया आहिनि असांखे बि हिते पंहिंजे जमहूरी हक़नि लाइ बुनियादी हक़नि लाइ जेको आइन ऐं कानून में जेको असांजो हक़ आहे असां लाइ विढ़णो पवंदो ऐं मां तव्हां सभिनी खे सलाम थो पेश कयां त तव्हां शिकारपुर मां आया आहियो ऐं हिननि जे मुंहं में धूड़ विझण लाइ ऐं मूंखे यकीन आहे त हिननि खे धूड़ मुंहं में पवंदी ऐं इहा पवंदी रहंदी बड़ी महिरबानी दोस्तनि खे गुज़ारिश आहे सभु असां सभु शिकारपुर आहियूं सभु दोस्त आहिनि